जोरिया भोला बाबा हम ना माने तो हमारा अन्ना होता भी सवास भोले बाबा हम ना माने हमारा होता भी सवास भोले बाबा हम भोले बाबा हमारा ना होता भी सवास भोले बाबा हमारा ना होता भी सवास भोले बाबा मनु बाबू हमारे के पुरस्कार देने अच्छा हार्दिक अभिनंदन करब भोला बाबा कहने की ये सती हम तो जानते बनी देखिन का नियम बा अपना घरे कितनो निमन मास्टर हो जाई है बाकी अपना लइकन के पढ़ा ना सकेले अपना घर के लइकन के दूसरा जगह पढ़े खातिर भेजे के अपना घरे कितनो निमन डॉक्टर हो जाई है बाकी अपना घर के लोग के रोग उनका से ठीक ना होई काहे कि विश्वास नहीं है ओहेंगे नहीं अपन मेहरारू के मर्द आपन कितनो साच बोल दी तब पत्नी के विश्वास हो नहीं कहनी भोला बाबा की जा जो तुम्हारे मन अति संदेह तो तुम जाई परीक्षा ले कहने की जा हमें जबानी अब परीक्षा लेके आ जा तेरा विश्वास हो जाए परीक्षा लेवे चल दी हली आ जावना रास्ता से भगवान आवत रहनी वही रास्ता में जाता रही सोचली कि ओह काहे ना जिन भुलाइल बाड़ी उन्हीं के रूप धल राम होई हैं तो चिन्हिए जाई हैं आ ना राम होई हैं तो चिन्हाइए जाई तो सीता जी के रूपवा धइली आ राम जी के जाचे रे गइली किया हो मोरे रामा रामा रहिया में खाड़ भइली जाई किया हो मोरे रामा रहिया में खाड़ भइली जाई राम जी के परल नजरिया गबले मनोज घर कर दिया राम जी के परल नजरिया राम जी के परल नजरिया गबले मनोज घर कर दिया राम जी के परल नजरिया किया हो मोरे रामा माता कही के कोइले पाराम पूछे लगनी भगवान भोलेनाथ भगवान राम की कि भोला बाबा कहवा बानी अरे जंगला में घूमेलू अकेल सती लजा गईली डेरा गईली
आंख मुद के बैठल बाड़ी तो जेने देखत तारी ओनही राम सीता लक्ष्मण। कुछ देर के बाद राम जी के लीला समाप्त भइल। तब भोला बाबा के लगे अली। अब भोला बाबा पूछने की का हो सती परीक्षा ले लू हो तो एहू जा झूठ बोलली कली कि ना प्रभु ना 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 कछु ना परीक्षा लिन गोसाई कछु ना परीक्षा लिन गोसाई किन्ह प्रणाम तुम्हारे ही नाई। अब तो अरविंद भैया पूरा रामायण गा गए हैं। पूरा सीता पताल लोक के कथा गा गए हैं। आ एको दोहा चौपाई गई छोड़ा इनका कोनो बात नहीं है। ये तो कहते कि नीमन सुनही वाला लोग नहीं है। ले अब देखो खूब लोग दारू पियता मीट मछली खाता तो दूध दही काजू किशमिश बादाम कहीं खादर पर थोड़े भी गाता है। वो लोग खाते बा हाँ जी हनु तो एहू पर तने ध्यान रहे के चाहिए। आज जेकर पहचान जौना से बनल बा आज हमरा तारा लगे लोग आई तो कही कि ब्यास जी एगो लयदारी हो जाओ। सही बात। राजन जी महाराज से केहू कही लयदारी गावे के ना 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 अनुरुद्धाचार्य से केहू कही नहीं धीरेन्द्र शास्त्री से केहू लयदारी गावे के कही ना लोग जानो तक ये दुकान में का बा। सही बात। आओ तने ध्यान दो ध्यान लगा के देख ले भोला अपन आसन जमा के तो शिव शंकर के पता चलल की गई रली है सीता के रूप बना के। तो शिव संकल्प किन्ह मन माही यह तन भेंट सती अब नाही। मन में ठान लेनी भोला बाबा कि जकरा के हम महतारी मानी ले वो महतारी का रूप बना ले ली तो आज से हमारे इनकर पति पत्नी का रिश्ता खत्म हो गया। जाके कैलाश पर्वत पर 87,000 बरिस खातिर समाधिष्ट हो गई नी समाधि लगा ली हनी। एक कहीं गो कैलाश पर्वत पर भोला बाबा आ मैया सती दोनों आदमी लेकिन केहू से केहू के बोल चाल नहीं है। कब ले 87,000 बरिस खातिर देख ले होखे एक एगो घर में मर्द मेहरारू होखे आ एक रात जे खिसा खिसी हो जाओ बोल चाल छूट जाओ तो उस समूचा रात काटल मुश्किल हो जाला। लेकिन 87,000 बरिस बितौले बड़ी सती मैया 87,000 बरिस के बाद बीते संबत सहस्त्र 87 तजि समाधि संभूय विनाशी। आ ओही बेरा राजा यज्ञ करौले बड़े राजा दक्ष प्रजापति सारा देवता लो जाता सती मैया जाके पूछो तारी के राजा लोग कहाँ जाता राउर बोला हट नहीं खे तक कहनी भोला बाकी राजा लोग तारा नहीं हरे तो जाता। देखो तोहरे नहीं हर जाता तहरा नहीं हरावा में जोग बड़ी भारी होता। जोग कइले बाबूजी तोहार है जोग कइले बाबूजी ए सती ओही जागवा में सब देवता लोगवा जात बाड़े भइल बाटे भीड़ बेसुमार ओही जागवा में सब देवता लोगवा जात बाड़े। मनु बाबू पुरस्कार दिले बने हार्दिक अभिनंदन करो बना रहे 1000 रुपए पुरस्कार देनी मनु बाबू।
और सती कहली कि हमरे नैहर में हमारे बाबूजी जग करा होता रे तो हे भोलेनाथ तब तो हमरो जाए के चाहे कहनी कि ना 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 सती ना पुरस्कार आ गई लड़का पुरस्कार बड़े सुश्री मुन्नी देवी पुरस्कार दिहनी दूरा के भाग अंगना के सुहाग चमकत रहो परमात्मा से प्रार्थना करब भोला बकनी कि ना सती ना हमने की यहाँ बुलाहट नहीं खे आई आ जहाँ से बुलाहट ना आवे कहाँ ना जाए ना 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 नैहर से बुलाहो ना आइल पैसा ले ली अच्छा ठीक बहुत बहुत पुरस्कार दे हो जाला वो टाइम आवता सब हो जाए जी अच्छा बहुत बहुत पुरस्कार देने हार्दिक अभिनंदन लयदार बानी सब है अच्छा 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 हो जाए कहानी के बाद अरे ओहो अच्छा समय आवता तो हो जाई हो नाम लिख के दे दे हमरा के 5-7 मिनट नाम लिख के दे देव सब है नाम लिख के दे देव सब है भोला बाबा मना कोई नहीं आ सती कहली कि ना भोले बाबा हम जइबे करब ना मनली भोला बाबा कहली कि ना मनबू जयबू जब लड़की के शादी हो जाला तो ससुराल में सब कुछ हो जाला जब चिट्ठी नेवता ना आइल अपन इज्जत गवा के का हो ना मनली भोला बाबा के बाद चल गई नैहर नैहर में जाके अपमानित भैली माइयो डांट देली माई पर असर है कि बाबूजी भुला गई हुई हैं लेकिन माई जोहत हुई माइयो डांट देली कहली कि अरे सती तोरा के हम जन्म देख के पोस पाल के सियान कनी विवाह कनी है दिन देखे खातिर कि अपना बाप के माथा के पगड़ी ते झुका देबे तोरा से ही उम्मीद ना रहे तोर बाबूजी जानो सोकरा पहले अपना ससुरा चल जो घर से निकल गई आ हवन कुंड के लगे बैठ के सोचे लगली कि का करी लेके माथे पर विपत्तिया कहाँ जाई हो लेके पैसा ले ली मनु बाबू के छोटा भाई कृष्ण बाबू 1000 रुपए देनी हार्दिक अभिनंदन माथे पर विपत्तिया हर कहाँ जाई हो सती सोचतारी बतिया कहाँ जाई हो ससुरा में मननी न पति के कहाना नैहरा में भइल हमारी अपमाना कवन होई दूर गतिया कहाँ जाई हो ये मालिक अपना देहिए में से अग्नि के प्रकट कर दिहली आ कहली कि ससुरा में जाही लायक नहीं खे आ नैहर में केहू पूछते नहीं खे तो कहे ना अपन प्राणांत कदी शरीर के त्याग दिहली आग में जरे लगली आ गोस्वामी जी लिखनी कि सती मरत हरिशन बर मांगा देखी कबो कबो हमरा ना बुझाला कि सती तो स्त्री हुई आइजा लिखले बानी कि सती मरत हरिशन बर मांगा जन्म जन्म शिव पद अनुरागा रागा आ राम जी पोलिंग हई तो राम जी के विषय में लिखले बानी कि मांगी नाव न केवट आना हालांकि गोस्वामी जी सही लिखले बानी लेकिन हमरा तनी ना बुझाला
आप बहुत जानहु के प्रयास करनी एकदम बाकी केहू बतावेला ना ए बबुआ सती मरत हरिशन बर मांगा जन्म जन्म शिव पद अनुराग जरा लगली सती अग्नि में जरा तारी सती तब भोला से बिनतिया कोइली येरा अग्नि में जरा तारी सती तब भोला से बिनतिया कोइली येरा जब जब होई मोर जना बाबा तब भोला तू सजना मिली है जब जब होई मोर जना बाबा तब भोला तू सजना मिली है दुनिया के छोड़ देली जगह मनु बाबू के दादी इया ई दुनिया छोड़ के इतना बड़ बारी फुलवारी लगा के वृक्ष लगा के आज जब वृक्ष के फल खाए के बारी आई तो फल के खाता वो वृक्ष के फल पतोहा लोग खाता पोता पोती लोग खाता लेकिन माई कि अब कौन सुख बा बाकी लेदारी सुनले रहनी है सब है तो एगो छोटी छोटी लेदारी पूरा हो जाओ कहीं भिलाई घर ने जब प्रोग्राम है ना भिलाई तो वही जब बहाली निकल रहा है पानी ढोए वाला के अच्छे ये एक खाली में को बाल्टी अधिका पानी के लिया दी तो अरविंद भाई गईले कॉलेज हम 3 बाल्टी पानी लिया दे एक बेर में तो कॉलेज जे 2 गो हाथवे बा 3 बाल्टी पानी के लिया तो कहले कि 2 बाल्टी दोनों हाथ में ले ले आ 1 बाल्टी है में टांग ले है नो हाँ तो मुहवा में दांतवा में तो कॉलेज के ठीक बा देखल जाओ तारा से अधिका केहू लिया होता कि ना हम गनी तो हमरा से कहले से कि तू कितना बाल्टी पानी लेबो शर्मा जी एक बेर में हम कहनी हम 5 बाल्टी लिया 5 बाल्टी कहले कि केंगा जी 2 बाल्टी तो दोनों हाथवा में बा आ 3 बाल्टी कहाँ रखबो तो कहनी कि 2 बाल्टी दोनों हाथवा में ले ले आ 3 बाल्टी हो लंगड़ू ले ले बड़े उनके कहे पर बैठा ले कुर्सिया पर 5 बाल्टी होइए 5 बाल्टी ना हो गई हो गई भारी तब उहे गीत हो और ये सब गीत हमने के पूरा समाज के सुने खातिर गाइले लेकिन ई गीत पूरा परिवार के लोग के सुने खातिर हमने के गाइले पूरा परिवार आई गीत पूरा परिवार के लोग बैठ के सुनेला अपन प्यार दुलार स्नेह लुटावेला वो माई के नाम पर अच्छा पाती लोग रोवेला कौन गीत बा कि गजबे विधि के विधानवा आज वहाँ के लड़का लोग पोता लोग पोती लोग पतोह लोग बैठ कर रोत गजबे विधि के विधानवा हमारी सपना भइलिए गजबे विधि के विधानवा गजबे विधि के विधानवा तमाई सपनावा भइलिए गजबे विधि के विधानवा गजबे विधि के विधानवा मनु बाबू के बहन
हमनियों के बहन बबनी अंजलि के ओर से पुरस्कार मिलल। पुरस्कार है ले ली। मनु बाबू के फुआ 100 रुपया दिले बाड़ी। धन छोटकी फुआ अपना माता जी के अंतिम श्रद्धांजलि में 100 रुपया दिली। और गुड्डू बाबू के मझली फुआ हमरा के पुरस्कार देनी। हार्दिक अभिनंदन करब। देखियो लो फुआ बचे तो हमनियो के आहा हाँ बड़की बुआ सिलीगुड़ी शैल बनी। सिलीगुड़ी शैल बनी। गुड बाबू के बड़की फुआ 100 रुपया दिले बनी। बड़की फुआ कहा तो बड़की फुआ सिलीगुड़ी से ढेर रुपया लेके आए लोग न। अच्छा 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 कोनो बात ना कोनो बात ना। हमनियो के बानी से फुआ सब प्रेम हो श्रद्धा हो। पुनः फुआ की तरफ से पुरस्कार मिलल। अच्छा अच्छा पुरस्कार देनी हार्दिक अभिनंदन। धन है फुआ धन है। मोनू बाबू रोवेले हर नया नया सुधार के। गुड्डू बाबू कहस कहवा गइलू हो बिसार के। नया सुधार याद बचपन के कब आवे जब हमने के अपना बेटा के अपना पोता के अपना नाती के कंधा पर लेके चुचकारी ले तो याद आ जाला बचपन के कि हमरो माई एक दिन हमरा के ऐसे ही खिलौले। ओए होए मोनू बाबू रोवेले नया नया सुधार के। गुड्डू पहले कहवा गइलू हो बिसार के। कृष्णा जी के हरे बरस रे नया बना रहे हैं। मोनू बाबू पुनः पुरस्कार देने देखी तो हार्दिक अभिनंदन करब। कृष्ण जी के बरस रे नया तैया सपना भइलिए
छाती काहे काहे खातिर बचपन में हंसी हंसी हर गोदी में खेलवलू मनु बाबू के हो जी से छोट भाई राजन बाबू पुरस्कार देनी हार्दिक अभिनंदन। अपने जे हाथवा से मुंह में खियावलू राजन बाबू के दुखित बाटे माना राजन के दुखित बाटे माना दादी सपना